आज बिहनिया ले मैं बन गे रहेंव यूनिकॉर्न। देखो मोर मुड़ी म लग गे रहिसे घोड़ा, यानी कि हमर बाबू। सुबह सुबह ले हमर बाबू के लग गे रहिसे ड्यूटी भोंके के, त ओह चढ़ गे रहिसे मोर पीठ म अउ मोला बना दे रहिस यूनिकॉर्न। आज आप मन देखो एक साथ सबो जानवर ला खाना खात। आप मन कभी अइसने नइ देखे हो, अगर नइ देखे हो त कमेंट में जरूर बताओ कि कइसे लागिस हमर सबो लइका मन ह खाना खात। ए मन सबो झन खाना खात रहिस तब भात बच गे रहिस संगवारी, तेखर मोला मम्मी बनाए ला कहि दे रहिस। बरी बनात हव, एमा डाले हव नमक अउ जीरा डाल के एला बनावत हव, अउ मैं ह बना के एला सुखाहूँ सुबह कन। अभी तो रात हो गे, आप मन देख सकत हो एदे वीडियो म कि अभी रात हे, त मैं सोचेंव कि बना देथव, सुबह एला सुखा दूँ कहिके। अउ ए महाराजा मन ह बइठ के मोर गोदी म खावत रहिसे, देखो भाजी ला। मैं ह पूछेंव संगवारी हो कि नमक कइसे लगे हे मम्मी, बता दे कहिके, त हमर हनी आके कहत हे, दीदी मैं चीख के बतावत हव कि कइसे कहिके। एती हमर किट्टू घलो देखत रहिसे कि महूँ चीख के बतावं कहिके, त मैं एमन ला मना करेंव मत चीखो कहिके। ए लइका ला मना करेंव तभो ले बार बार चीख के बतावत हे कि नमक कइसे हे कहिके, कम हे कहिके बताइसे, त मैं अउ डार दंव का केहे हव, लेकिन वो किथे नहीं, नुनछुर हो जाही। अब मिलबो हमर दूसर ब्लॉग म। अइसने ही वीडियो देखे बर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, कमेंट करहू कइसे लागिस मोर लइका मन।